नमस्कार, हम संजीव मित्रा। आज हम आइल बानी निर्गुण सम्राट श्री राम पति रसिया और नकनी कुशवाहा जी के लगे यहाँ से कुछ निर्गुण सुने खातिर। तो आई सबे यहाँ सुनल जाओ यहाँ के लिखल निर्गुण। कैसे होखब पार घटिया भुलाई रे गईले। कवि जी हाँ सुनल जा। कैसे होखब पार घटिया भुलाई गईले। कैसे होखब पार घटिया भुलाई गईले। धाई धाई बाट बाट धाई धाई बाट बाट पवल न कवनो घाट। अगवा भैल अनार घटिया भुलाई गईले। अगवा भैल अनार घटिया भुलाई गईले। कैसे होखब पार घटिया भुलाई गईले। नदिया अगम बाटे नदिया अगम बाटे कठिन बा पहुँचल घाटे। नदिया अगम बाटे कठिन बा पहुँचल घाटे। अरे भरल बा सघन सेवार घटिया भुलाई गईले। भरल बा सघन सेवार घटिया भुलाई गईले। कैसे होखब पार घटिया भुलाई गईले। रामपति रसिया सोई रामपति रसिया सोई दिहल समैया खोई। और बिरिथे धुनल कपार घटिया भुलाई गईले। बिरिथे धुनल कपार घटिया भुलाई गईले। कैसे होखब पार घटिया भुलाई गईले। कैसे होखब पार घटिया भुलाई।